हिकिड़ो सिंध जो आशिक़ हो सो सिंध लाइ जंग विढ़ण पियो वञे त हुनजी महबूबा हुनखे चयो तूं मूंखे छॾे न वञ, तोखां सवाइ ॿियो मुंहिंजो हिते केरु आहे। त हुन सिंध जे आशिक़ पंहिंजे शाइराना अंदाज़ में वराणींदे चयसि त तुंहिंजी ॿाहुनि में चूड़िन जी मौसम हुजे, तुंहिंजे पेरनि में छेरनि जी छमछम हुजे, दूर तोखां क़यामत ताईं ग़म हुजे, मुंहिंजे राहुनि में कंडा विछाए न तूं, मूंखे ज़ुल्फ़नि जो क़ैदी बणाए न तूं। छत मां तारीख़ जो वर्क बणिजी वञा ऐं सदियुनि ताईं लिखबो ऐं पढ़बो रहां। कर्ज़ तुंहिंजो बि मूं ते वॾो आहे मगर छत धरतीअ जो थोरो मां लाहे वठां, मां बुखारी भिटाई बचाए वठां, सिंध जीहर सचाई बचाए वठां। तुंहिंजे सॻड़नि ते सजनी सदाईं वरियुसि, तुंहिंजे हर दर्द में तोसां शामिल रहियुसि। हाणे मूंखे ॾुखायल वतन थो सॾे, लाश कंहिंजो पिरी बे कफ़न थो सॾे, मूंखे थर जो थकायल बदन थो सॾे, मूंखे क़ैदी हथनि सां अमुन थो सॾे। छत दोदे जी धरती बचाए वठां, होशू हेमूअ जी हस्ती बचाए वठां। उन खां पोइ जे वरियुसि तुंहिंजे दर पिरी, तुंहिंजे नेणनि ते वेही पोइ ॻाल्हियूं कबियूं, तुंहिंजे ज़ुल्फ़नि खे वेही पोइ सहलाइबो, तोखे तुंहिंजे ई ॻाल्हियुनि में बहलाइबो, तोखे तुंहिंजे ई ॻाल्हियुनि में बहलाइबो। जीअं सिंधी